रोजगार नहीं तो यहाँ कमाने के लिए आए हैं, तो उन्हीं की जमीन में जो था उनका घर, वो उन्हीं के घर में रह रहे हैं। और ये जो चारागाह के भूमि, जो 460-17 नंबर के जो भूमि रही, तो आवाज उठाए रहिसे, गलत है ये रहे, वो मैं माफी मांगी है। हाँ। और मतलब जे मन ह ये मन ला ये बोलत हे कि दिखावा करत हे रो रो के, वो मन माफी मांगी, माफी मांगी है। और पी खा रहे हो, जो बोल रहे हैं, वो माफी मांगी से। संगवारी हो, ये नकटी गांव के किस्सा खत्म ही नहीं होवत हे, लगातार नया चीज देखे ला मिलत हे। या एमे बहुत राजनीति होवत हे, मीडिया में भी बहुत कुछ गलत बयान देवत हे उहाँ गांव के मन ह, अउ लगातार लोगन मन ह एकर विरोध भी करत हे। अभी सर्व समाज के मन ह एकत्रित होके ये वीडियो जारी करे हे, जेमे ओमन सब झन एक हे अउ सरकार के खिलाफ ये जो अन्याय होए हे, ओकर खिलाफ न्याय के मांग करत हे। अउ कुछ दिन पहले जो कुछ लोगन मन ह नकटी गांव के में ही मन ह ये कहत रहिन हे कि 85 घर के मन अवैध तरीके से रहत रहिन हे अउ ओमन बाहर जगह से आए रहिन हे। त अभी आज के ही डेट में नकटी गांव में पूरा सबो समाज के मन एकत्रित होइन हे अउ नकटी गांव के समाज के मन ह मीटिंग करिन। मीटिंग में ये जो खिलाफ बोलने वाला लोगन मन रहिन हे, जेन मन ह मीडिया में आके उल्टा सीधा बयान दिस हे, ओमन ह ओ चीज बर माफी मांगे हे। भारत माता की, गांव की देवी देवताओं की। आज हमर गांव सम्मानपुर नकटी में एक विवादास्पद बयान आए रहिस। वो बयान में हमर बाबा तुलसी जी के द्वारा कुछ अपशब्द टाइप में टिप्पणी, टीका टिप्पणी आ गई रहिस हे। त आज सर्व समाज के बीच में, ठीक है, ये अपन माफी मांगी, काहे देना सब उदाहरण। ठीक, बता दो। चल बोल। तो ये मोर कहना है, गलत नहीं बता रहे हूँ, आ गए, वो पिए खाए, तो वो मोर जबान से निकल गए कि 80 साल में आदो मन के बुद्धि आथे। तो ओला बोल रहे हैं, आदो भाई मन से मैं क्षमा चाहत हूँ भाई, कोनो प्रकार की गलती हुई, ये सब यादव भाई से मैं क्षमा चाहत हूँ। अच्छा, ये बात से ये साफ होथे के नकटी गांव में पूरा गांव के मन वो 85 घर टूटे के खिलाफ में हे अउ सरकार से ये मांग करत हे कि जो 85 घर टूटे हे, वो मन ला मुआवजा देना चाहिए। जो निर्णय करे सर्व समाज, ओकर मान्य हो भाई, और जो भी गलती होई, हाथ जोड़ के मान्य। बस, बस, बोल, अब एला, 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 एला। हाँ, चलो। एती, एती। हमर जो भी जतका भी हमर सब भाई, जो हमर सर्व समाज, सर्व समाज के जतका हन आज मीटिंग में आए हैं, महिला आए हैं, पुरुष आए हैं और सब झन आए हैं, वो ओकर मन के एकता सब एक साथ रही और जो भी काम ल करना है, मिलजुल के काम ल करना है, है ना? और एकर लिए कोई टिप्पा टिप्पणी और नहीं करना है। और जो भी हो गए, सब यादव समाज के बारे में कुछ भी बोलिस या साहू समाज के कुछ भी बारे में बोलिस, ओकर लिए हमर तुलसीराम ढीढी जी है, वो अपन क्षमा याचना, अपन शब्द बोलिस हे, कहीं कुछ कारण से भूल चूक हो गए ओकर से, ओला समाज में हाथ जोड़ के माफी मांगिस हे। और हम सब सर्व समाज एक है। बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय, भारत माता की जय, नकटी के सर्व समाज एकता की जय। आज बड़ा दुख के साथ साथ तो खुशी की भी बात है कि जेन हमर गांव में अतक दिन के मुद्दा चलत रहिस हे, जेन आज 85 घर के टूटे के जो शासन तोड़े गे रहिस हे, आज सर्व समाज मिलके एकता के सूत्र में बंध के हम शासन प्रशासन से वार्तालाप के गुंजाइश करत हन कि शासन प्रशासन आए, हमर मन के बीच में बैठ के गांव और ये जो चारागाह के भूमि, जो 460-17 नंबर के जो भूमि रहिस हे, एकर लिए उचित मापदंड के तहत एक वार्तालाप करे शासन और प्रशासन और गांव वाला बैठक करके और उचित निर्णय लिए जाए, जेमा गांव वाला के भी भलाई रहे और शासन भी अपन भलाई देखे जाए और जो भी काम करे सार्वजनिक उपयोग के लिए, गांव के हित के लिए, यही मांग हम शासन प्रशासन से करत हन भाई। जय छत्तीसगढ़ महतारी। जय छत्तीसगढ़ महतारी। क्या रोशन? नहीं, नहीं। नहीं, बतात हे कि मतलब ये बोले जाथे ना कि परिवार के मन ह जैसे 16,000 स्क्वायर फीट कब्जा करे हे, 20,000 स्क्वायर फीट कब्जा करे हे, 50-50 लाख के घर हे, 1-1 लाख, 1-1 करोड़ के घर हे, ऐसे कहिके। एमे आपके का व्यू हे? आप का कहते हो? आप जमीन यहीं है और बाउंड्री भी यहीं है, आप टेप ले लीजिए, 20,000 होगा ना किसी का, हाँ। तो मान लूंगा। और है भी, और 9,000 और 10,000 है, वो भी कहते हैं चार परिवार का है, उसमें हिस्सा है भाई का। अच्छा। बनाया नहीं है, बाउंड्री कर दी है। अच्छा, अच्छा। है ना? चार भाई का हिस्सा है, कभी भविष्य में होगा तो बनाएंगे, ऐसे वाला बात है। अच्छा, अच्छा। है ना? और अभी अब सबके घर नाप सकते हो, अभी तीन-तीन चार-चार परिवार रहते हैं एक साथ, और किसी का कोई यानी छत वाला नहीं है, सब वो वाला है। अच्छा। बस वो जो अभी 50 लाख की बात हुआ है, हाँ। बेचारा अपना जमीन बेच के, उसके घर में पांच भाई है, चार भाई है, हाँ। दो घर यहाँ, दो भाई वहाँ रहेंगे, दो भाई यहाँ रहेंगे, ऐसे करके, अच्छा। अपना जमीन बेच के बनाया, वो भी लोन में। हाँ। समझे? और वो भी, अब वो क्या है, लालच के चक्कर में, भाई, मान लो मैं ज़्यादा बोलूँगा तो मेरे को मुआवजा ज़्यादा मिलेगा, ऐसा बात हो गया था, मगर ऐसा नहीं है। अच्छा, तो भैया, जैसे कि अभी ये भी खबर आ रही है, हाँ। कि ये मन ह पूरा कब्जा करे, मतलब, हाँ, हाँ, बात ला पहले कंप्लीट करन दो। भैया, ये खबर, केस ज़्यादा सर्कुलेट होए कि 85 घर में सिर्फ 16 घर हा वैलिड है, मतलब 16 घर में ही वो है, बाकी 85 घर जो, बाकी जो 85 के बाद जो 16 घर के बाद जो बचिस, तेमन सब के सब अवैध कब्जा है, सब के सब अवैध कब्जा है, बाहर से आके बसे। तो एमे आपके एक सरपंच होए के नाते आपके का व्यू है, आप का देखे हो? अभी तो प्रेजेंट, अभी मेरे को 1.5 साल हुआ है, ठीक है? अच्छा, हाँ। भूतपूर्व में जो था सरपंच, हाँ, हाँ। जो बांटे, और इससे पहले तीन बार विधायक रह चुके, देवजाई पटेल, हाँ, हाँ। वो टाइम से इंदिरा आवास चलत है, ठीक है? और ये चीज़ अवैध रहता है, सर्वे करने तो आते हैं ना, सर्वे करके दिए हैं, तभी तो घर बनाए क्या, तभी उनका पास हुआ है, जो गवर्नमेंट से आता है पैसा। और बिजली विद्युत जो है, मूलभूत जो सेवा है, वो सब मिला है कि नहीं मिला है? है ना, सरकार की तरफ मिला है। तो ये अवैध में दिया जाता है क्या ये चीज़? नहीं नहीं जाता ना। आश्वासन दिए हैं विधायक लोग, आप रह सकते हो, कोई वो नहीं है, तभी तो रहे क्या? अभी गवर्नमेंट, अभी वर्तमान में जो गवर्नमेंट है, उनको विधायक कॉलोनी की जमीन ढूंढ रहे हैं और उनको नकटी वाली जमीन को नजर आया, तो हमको यहीं विधायक बनाना है, तो इसको अब बोल रहे हैं, यानी अवैध कब्जा बोल रहे हैं। अभी जब नकटी गांव के मन जब जब भी प्रदर्शन करे हे, आप मन के समर्थन रहिस हे ओकर मन के साथ में? पूछ लीजिए ना, मैं नहीं बोलूंगा, ये इनसे ही पूछ लीजिए। तो संगवारी हो, अभी जो वीडियो देखे रहे हो आप मन, बिल्कुल गलत है। काबर कि जो सरपंच है, ओकर हर समय सपोर्ट रहिस हे नकटी गांव के साथ में। हाँ, बस रहिस बात बाइट देके, तो जब मीडिया वाले मन आथे, तब मीडिया वाले मन के कहना है कि सरपंच आघू काबर नहीं आए, बाइट काबर नहीं दे, एमा का कहू? बाइट मैं बहुत बार दे चुका हूँ, जब उसका हल ही नहीं निकल रहा, मैं दूँ क्यों बाइट? अच्छा। क्यों दूँ मैं? भाई, मेरे पर जनता है, जब बाइट ले लेके जा रहे हो, हमसे ले रहे हो, मगर वो चीज़ आप विधायक से, जो भी प्रशासन है, उनसे नहीं सवाल जवाब कर रहे हो, तो देने का मतलब ही क्या है, बताओ ना। तो भैया, सरकार तो आपके है। क्या चीज़? सरकार के हाथ में है, भाजपा सरकार के हाथ में। हाँ, तो ठीक है। मीडिया वाले मन दिखा सकत है, हाँ। लेकिन समस्या के समाधान कैसे करही मीडिया वाले मन, वही दिखा सकत है। हाँ। जो पीड़ित परिवार है, तेकर दुख ला दिखा सकत है। हाँ। समाधान तो सरकार के हाथ में है। समाधान तो वही तो बोल सकते हैं क्या? ये चीज़ है, मीडिया क्वेश्चन भी कर सकती है। भाई, हम भी तो बात कर रहे हैं, यहाँ हमको अवैध बना रहे हैं, तो अवैध तो और भी है क्या पार्टी लोगों का? उनका भी तो आपके कहना है जो बड़े-बड़े बिल्डिंग ताने हैं, वो भी अवैध है। हाँ। पहली कार्रवाई उनके ऊपर होना चाहिए। हाँ। फिर गरीब परिवार के घर ये बोल रहा हूँ, मेरा ये कहना है। बिल्कुल सही बात बोला। तो भैया, आपसे एक और सवाल रहिस हे कि अभी कुछ दिन पहले एक वीडियो जारी होए हे, जेमे जेकर मन के घर नहीं टूटे हे, जो दूसरा बस्ती के हरे, है ना? त ओहा के कुछ लोगन मन, काफी लोगन मन रहिन हे, कम से कम 20-25 झन मन रहिन हे, ओकर मन के सीधा सीधा कहना रहिस हे कि ये जो 85 घर टूटे हे, तेमन सब के सब बाहर के रहिन हे, बाहर से आके बसे रहिन हे, अउ कब्जा वाला रहिन हे। अउ ओमन ये भी किहिन हे कि एमन मगरमच्छ के आंसू बहात हे, छाती पीट पीट के जो रोवत हे, एमन सब के सब अवैध कब्जा है, अउ बाहर से आके बसे। त कोन हरे जो मन बोले हे ते मन? कोन हरे मन ह? बाहर से कोई भी नहीं है यहाँ। अच्छा। ये मेरा भतीजा है। गांव में जगह की कमी पड़ने के कारण सब यहाँ आए। हाँ। और जो बोल रहे हैं ना बाहर से आए, वो बेटी दामाद है, यानी काम करने आए हैं, रायपुर, उनका जगह इंटीरियर एरिया है। हाँ, हाँ, हाँ। और यहाँ, वहाँ रोजगार नहीं तो यहाँ कमाने के लिए आए हैं। तो उन्हीं की जमीन में जो था उनका घर, वो उन्हीं के घर में रह रहे हैं। अच्छा, मतलब कोई अवैध कब्जा नहीं है। और उनके भाई, उनका वो जो यहाँ मकान बनाए थे ना, एडजस्ट किया है भाई, आप यहाँ रह लो, हम वहाँ रह लेंगे, मिलजुल के रहना है ऐसे करके। अच्छा। आज तो भैया बैठक होइस हे, तो बैठक में का कुछ होइस हे? जो आवाज उठाए रहिसे, गलत है ये रहे, वो मन माफी मांगी है। हाँ, और मतलब जे मन ह ये मन ला ये बोलत हे कि दिखावा करत हे रो रो के, वो मन माफी मांगी, माफी मांगी है। और पी खा रहे हो, जो बोल रहे हो, वो माफी मांगिसे। अच्छा, मतलब कतना झन मन माफी मांगिस भैया? जो जो बोलिसे। चार पांच झन? हाँ, ठीक है। तो आप मन माफ करे हो मन ला? और साथ लेके चल पूरा पंचायत सब भैया, जब ये माफी मांगिसे तो कतना जनसंख्या में रहे हो आप मन? पूरा गांव रहिसे। पूरा गांव? हाँ। तभो ले जनसंख्या कतना रहिस होही? ओमे? 600, 700 ये है। तो संगवारी हो, अभी सरपंच जी से बात करेन ना, ओकर पूरा सपोर्ट हवे नकटी गांव के साथ में। मैं बिहारी यादव, ग्राम पंचायत नकटी, सरपंच। ठीक है।